बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। आज 23 मार्च बरोज मंगल हम बात करेंगे मरियम नवाज की नैब पेशी पर। नैब ने मरियम की जबान खींच ली और आखिरकार वही हुआ जिसका वो मरियम को डर था। पुलिस के साथ रेंजर्स की तलबी भी कर ली गई है। इसकी तफसील क्या है, और नैब लाहौर को रेड जोन में तब्दील करने का नोटिफिकेशन भी जारी होने जा रहा है, इसकी तफसील को जानेंगे। इसके अलावा आपको बताऊंगा कि मरियम की बिलावल से पिंगे खत्म और अब सिराजुल हक के साथ बिलावल ने अपने राब्ते कर लिए हैं, उसकी तफसील को भी जानेंगे। अगर आपने हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया, सब्सक्राइब कर लें, और आपके कोई सवालात होते हैं तो कमेंट सेक्शन में आप अपने सवालात भी पूछ सकते हैं। जैसा कि बिलावल भुट्टो जरदारी अब कराची से वो लाहौर शिफ्ट हुए हैं, और बिलावल हाउस में जब वो पहुंचे उसके बाद उन्होंने जमात इस्लामी के हेडक्वार्टर मंसूरा का दौरा किया सबसे पहला, और सिराजुल हक के साथ एक अहम मीटिंग की। और जिस तरह उन्होंने पीडीएम के साथ एक इत्तेहाद कायम किया था, अब उसके बाद इस शख्स ने वो एक नया इत्तेहाद तरतीब देने की कोशिश की है, और ये नया इत्तेहाद दो पार्टी वो इत्तेहाद कहलाएगा, जमात इस्लामी के साथ पीपल्स पार्टी का। और इस सिलसिले में जो सबसे अहम वहां पे डिस्कशन हुई, जो पॉइंट्स इन्होंने आपस में तय किए हैं, वो एक तो ये है कि इलेक्शन कमीशन की आज़ादी के हवाले से मिलकर वो कोशिशें की जाएंगी, और इंतखाबी इस्लाहात जो कि इलेक्शन रिफॉर्म्स के हवाले से 10 रुकनी कमेटी कौमी असम्बली के स्पीकर असद कैसर साहब की जानिब से बनाई गई थी वजीर आजम इमरान खान की हिदायत पर। उस सिलसिले में इन्होंने कहा है कि हम फुली वो उसमें पार्टिसिपेट करेंगे, और हम लोग अपनी रिकमेंडेशंस, अपनी सजेशंस वहां पे देंगे कि आया इन इलेक्शन की जो रिफॉर्म्स हैं, जो इंतखाबी इस्लाहात हैं, इनको कैसे लेकर चला जाना चाहिए। इसके साथ साथ जो अहम मुद्दा इन्होंने वो और डिस्कस किया, वो इत्तेसाब का अमल था। इत्तेसाब पर वो सवालिया निशान हमेशा से ही अपोजिशन उठाती रही है, क्योंकि केसेस ही सारे अपोजिशन के हैं। जितने भी नैब में करंट केसेस चल रहे हैं उनमें ज्यादातर तादाद अपोजिशन के केस की है। तो अपोजिशन को तहफ़्फ़ुज़ात का सिलसिला इत्तेसाब से रिलेटेड हमेशा ही रहता है, और अब की बार जमात इस्लामी के साथ भी इन्होंने ये तय करने की कोशिश की कि इत्तेसाब के अमल में जो चेंजेस लानी हैं, जो लॉज में चेंजेस लाने का एक अमल स्टार्ट करने जा रही है हुकूमत, आया उसमें हम किस तरह वो अपनी इनपुट दे सकते हैं इस हवाले से। और चौथा अहम मुद्दा वो जमात इस्लामी के कहने पर इस मीटिंग में डाला गया, और वो था कश्मीर इशू के। कश्मीर इशू पर पीपल्स पार्टी वो अपनी आवाज उस तरह बुलंद नहीं करती जिस तरह उसका हक है, तो उसको भी अब वो इसमें शामिल किया जाना चाहिए। इसके साथ साथ मैं आपको एक चीज यहाँ पे बता दूं कि मरियम नवाज के साथ बयानबाजी का एक सिलसिला और ट्विटर पर खास तौर पर इनका जो चला था, क्योंकि मरियम ने पिछले दिनों एक बयान दिया था, और उसमें ये कहा था कि बिलावल भुट्टो जरदारी सिलेक्टर्स को एक नया जो सिलेक्टेड है वो मिल गया है। तो इस लिहाज से उन्होंने एक तंज किया था बिलावल भुट्टो पर, उनका नाम लिए बगैर। आज जब उनसे प्रेस कॉन्फ्रेंस में यह सवाल किया गया तो उन्होंने कहा कि हमारी रगों में किसी सिलेक्टर का खून नहीं है, जिनकी रगों में है वो बेहतर जानते हैं कि कौन वो सिलेक्टर्स के थ्रू आया है। यकीनन उन्होंने इस बयान से टारगेट किया नवाज शरीफ की बेटी मरियम नवाज को, और उसके बाद मरियम नवाज ने अपने तर्जमानों को रोक दिया है कि किसी किस्म के जाती हमले से गुरेज किया जाए, जाती हमला ना किया जाए, बल्कि सियासी बयानात पर वो इक्तफा किया जाए। अब मैं आपको बता दूं, नैब में 26 मार्च को इनकी पेशी है, जिस पर वो 1500 कैनाल एराजी पर इनसे सवालात पूछे गए हैं, और इन्हें नैब के नोटिस में ये बात कही गई थी कि आप अपने तमाम रिकॉर्ड्स लेकर आए, और 26 मार्च को आप अपने जो जितने भी आपके पास कोई एविडेंस हैं, कोई रिकॉर्ड्स हैं, कोई डॉक्यूमेंटेशन है, उसको लेकर आए। आपको दोबारा से ये ना कहना पड़े कि हम ये रसीदें, ये डॉक्यूमेंट्स वहां जगह पे हैं, अभी हम नहीं लाए साथ, तो आपके पास इससे जाहिर ये होता है कि नैब इंतहाई वर्किंग कर चुका है अपनी तमाम तर इस हवाले से। जो नैब की इन्वेस्टिगेशंस हैं, जो तहकीकात हैं, वो मुकम्मल हो चुकी हैं। अब मरियम नवाज को बुलाया जाना उनसे आखिरी बार ये सवालात पूछने वाली बात है, और इसके बाद यकीनन जो सभी लोग जानते हैं और जिसका खदशा जाहिर किया जा रहा है कि 26 मार्च को उनकी गिरफ्तारी अमल में लाई जा सकती है, जिसके लिए इन्होंने प्लान तरतीब दिया था पीडीएम के फजल रहमान के साथ मिलकर कि पीडीएम के रहनुमा भी इनके साथ होंगे और कारकुनों को भी वहां पे लाया जाएगा, और एक तरह से नैब लाहौर के बाहर ऐसा हंगामा करने की कोशिश की जाएगी जिससे ये इदारा प्रेशराइज हो किसी तरह, और ये अपने काम से हटकर
جو ہے وہ کسی قسم کا ریلیف ان کے لیے کریٹ کرے, کسی قسم کی سہولت ان کے لیے پیدا کرے. لیکن نیب نے جو ہے وہ ان کو بڑا سرپرائز تب دیا جب آج نیب کی جانب سے ایک اعلامیہ جاری ہوتا ہے اور اس میں یہ کہا جاتا ہے کہ اب جو ہے وہ نیب کی سیکیورٹی پولیس کے پاس نہیں ہوگی بلکہ رینجرز کو طلب کیا گیا ہے اس حوالے سے. اور 26 مارچ کو سیکیورٹی میں رینجرز بھی شامل ہوگی. نیب کے باہر یہ رینجرز اس لیے تعینات کی گئی ہے کیونکہ جو خدشہ ظاہر کیا جا رہا ہے کہ جو کارکنان کو لانے کا ایک سلسلہ ان کی جانب سے کیا جانا ہے. اور اس اعلامیے میں ایک اور بات بھی وہاں پہ یہ مینشن کی گئی کہ قانون کے مطابق ہم تمام اپلیکیشنز کو دیکھیں گے اور ہم اس حوالے سے کسی قسم کی پولیٹیکل جسے انجینئرنگ کہتے ہیں وہ ہم نہیں کرنے جا رہے, بلکہ ہم اس میں جو ہے وہ ہم یہ دیکھیں گے کہ آیا لا ہمیں کیا کہتا ہے, قانون ہمیں کیا کہتا ہے. کوئی کتنا بھی طاقتور ہے, کوئی کتنا بھی سیاسی بیک گراؤنڈ رکھنے والا ہے, کوئی کتنا بھی پولیٹیکلی سٹرونگ ہے, ہم اس کو نہیں دیکھیں گے بلکہ یہ دیکھیں گے کہ آیا اس شخص نے اس پر جو چارجز ہیں, اس پر جو ایلیگیشنز ہیں وہ کس قدر سٹرونگ ہیں اور کس قدر اس سے جو ہے وہ جواب دہ ہونا پڑے گا. اس سلسلے میں انہوں نے کہا کہ سرکاری فرائض میں جو بھی رکاوٹ آئی ہم اسے دور کرنے کی کوشش کریں گے. ایک اور چیز یہاں پہ آپ کے سامنے رکھ دوں کہ اس دوران جبکہ 26 مارچ کو انہوں نے ہزاروں کارکنان وہاں پہ لے کے جانے کا اعلان کر رکھا ہے, جتنے بھی ہوں, سینکڑوں میں ہوں یا ہزاروں میں ہوں. جب کرنٹ پینڈیمک کی یہ تیسری لہر چل رہی ہے کرونا کی, اس دوران اور لاہور جیسے شہر میں تو کسی طور پر بھی سب سے زیادہ پنجاب میں کیسز بھی وہاں پہ ہیں, سب سے زیادہ حالات خراب ہی وہاں پہ ہیں. اگر آپ وہاں پہ اتنی بڑی گیدرنگ کرنے کی کوشش کریں گے تو یقیناً یہ آپ پر پھر جو ہے وہ دفعہ 144 بھی اپلائی ہوگا. باقی جتنے بھی آپ لا وائلیٹ کریں گے اس پر آپ پر جو ایکشن بنے گا وہ تو پھر ہوگا. اور ابھی میں تھوڑی دیر پہلے ان کا ایک سن رہا تھا, ان کی سینئر رہنما ہے عظمیٰ بخاری, ان کی جانب سے یہ کہا گیا کہ کرونا صرف جو ہے وہ اجلاس میں آ جاتا ہے. بھائی پوری دنیا کا ایک ایشو ہے, آپ یہ دیکھ لیں کہ یہ صرف جو ہے وہ پاکستان کا ایشو نہیں ہے, پوری دنیا کا ایشو ہے. آپ کے وزیر اعظم کو ابھی کرنٹلی ہوا ہے, ہاں یہ ہے یہاں پہ امیونٹی اس لیول پہ ہوگی کہ لوگوں کو پتہ ہی نہیں چلتا ہو کہ ٹھیک ہو جاتا ہو, لیکن آپ اگر اس کے سپریڈ کرنے میں جو ہے وہ کردار ادا کریں گے تو انتہائی افسوسناک ہے, کیونکہ آپ لوگوں کو لیڈ کرنے کا دعویٰ کرتے ہیں. آپ لوگ دعویٰ کرتے ہیں کہ ہم ایک بڑی سیاسی پارٹی ہیں اور ہمارے ساتھ پبلک ہے, اور پبلک کی ہیلتھ کو اگر آپ اس طرح جو ہے وہ خطرے میں ڈالیں گے تو یقیناً یہ انتہائی افسوسناک بات ہے. اس حوالے سے نیب نے بھی مکمل تیاری کر لی ہے, اور نیب جو اس کا جو ایریا ہے, سراؤنڈنگ ایریا, اس کو جو ہے وہ ایک خاص حد تک ریڈ زون میں کنورٹ کیا جائے گا 26 مارچ کو. اور اس میں کسی بھی شخص کو, چاہے وہ پولیٹیکل لیڈر ہو یا پھر کوئی پبلک ہو, تو اس کو جو ہے وہ اس ریڈ زون میں داخل نہیں ہونا دیا جائے گا سوائے ان متعلقہ اشخاص کے جن کو اس دن جو ہے وہ طلب کیا گیا ہے. آج تک کے لیے اتنا ہی. اللہ پاک آپ کا حامی و ناصر ہو. پاکستان زندہ باد.